ए सफेद ला सफेद म घुसेरबे, लाल ला लाल म घुसेरबे। एती देख ना, कहूँ अंते तंते हो जही त भड़भड़ा के उड़ा जही टीवी हा, समझ गे? ले मैं खा के आत हंव, ए दू ठन टीवी रखाय तेला बना के रखबे, अउ ग्राहक काम आही तेला सुघर करबे, ठीक हे? अरे तैं चिंता झन कर भैया, मैं अइसे काम करहूँ ग्राहक के दिल खुश हो जाए। देख तो भाई, देख तार कट के डिस्प्ले उड़ गे हे, लाइट नइ आत हे। ए मात्र 2 मिनट देर बना ला, तबे तोर ला बनाहूँ। मोला जल्दी हे भाई, बना दे। ए टीवी वाला नहीं, एखर ला बाद में घलो बना लेबे। अभी के डहार तोरे काम ला पहिली कर, अतका सब माढ़े तेला छोड़ दा। ए भांचा, पंखा दे ना, जल्दी फिट कर, मोला खातू ले बर जाना हे। हाँ मामा, ये दे हो गे, त फेर तोरे बनात हंव। ला दे। भारी बेकार आदमी हस यार, मैं कब के ओड़ल दे हंव, अभी आइस तेखर ला बनाहूँ कहिथस। मामा ल जल्दी हे ना, खातू माटी बर जाना हे, अउ ये घर के आदमी हे। कान ला मार दंव का रे सारे के। ले भाई, कोकरो ल होवय, जल्दी बना। हमर असन टीवी कूलर बनइया हमर पूरा पंडरिया म नइ हे, अउ एकदम सुग्घर काम, कोई शिकायत नहीं। तभे त पूरा जिला म फेमस हे हमर दुकान हा। ले भांचा, जल्दी बना, जादा गोठिया झन। ए मामा, बस 2 मिनट। साले के काम कम, बोलई जादा रहिथे। ए भतीजा, इंडक्शन ला जल्दी बना दे, तोर काकी ल धर के हॉस्पिटल जाना हे मोला। हवे, ते पंखा ला फिट कर ला, त फेर बनात हंव। कइसे हे यार, मैं कब के खड़े हंव, पर रिश्तेदार के लाते जात हे, बनाते जात हे। ओला हॉस्पिटल जाना हे, खातू बर जाना हे, बनाहूँ तो तैं कहाँ जाबे? धीरज धर। धीरज धर, धीरज धर, कब के धीरज धरत हंव। ले जल्दी जल्दी करत हंव। ए बनात हंव तोरे, बनात हंव तोरे ला।